गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम बे। राम राम बे। सत्तल। हाँ बे, सुना। सुनाओगे बे? हाँ बे। पहला तो एक छोटा चुटकुला सुना दूं तने। सुना दे बे। एक बे जमाए गरीब, ऊं गरीब नहीं था, मन ते गरीब था वो, ऊं तो साहूकार आदमी था, भोळा था जमाए। अच्छा। अर बे उसकी बेटी का था ब्याह। अच्छा। हाँ, जमाए उसके ताऊ बरगा भोळा था, बे बेचारे नै क्यां का ज्ञान नहीं था। बेटी के ब्याह में वो नहीं लिख्या करे हैं, तो कन्यादान करे हैं, जब विदा करे हैं, जब सारा सब के सामान बांट दिया बे, कूलर, फ्रिज, एसी, अलमारी, डबल बेड। अर तो फेर बे अगले नै बोले, "ठीक हो गया चौधरी साहब, इजाजत दे दे।" उसने बेचारे न्यू कोनी बेरा, इजाजत की है। अर तो बे अपने घर आली धोरै गया भाज्या, न्यू बोल्या, "और तो सारा काम ठीक हो गया, इसमें तो इजाजत तक कोनी लिख राखी, कित तै ल्याऊं इब?" वा भी न्यू बोली, "मन्नै भी ना बेरा, वा इजाजत के हो, किते बड्डे स्याणे धोरै डिगर जा भला।" बेबे भाज कै सरपंच धोरै गया। अच्छा। बोला, "चाचा, न्यू और न्यू छोरी का ब्याह है।" अर तो बोला, "चाल एक बार।" अच्छा। वो न्यू कहे अक इजाजत दे दे, मन्नै बेरा ही नहीं। गया बे सरपंच। बोला, "राम राम चौधरी साहब।" तो सारा सामान पढ़ दिया। फिर वो बोले, "इजाजत दे दो जी।" हाथ जोड़ के कहा करें, "अब ठीक सै जी, इजाजत, अब जाओ जी।" अब तो फिर के बोला, भोळा आदमी, न्यू बोला, "बेरा सरपंच नै भी नहीं था, हाथ जोड़ के कही है।" होया करदे पहले, भोले आदमी पहले होया करदे। अच्छा, इतने कहानी सुना दो। सुना दे बे। एक गांव में बे एक किसान था और उसनै पटेल कहा करदे। पटेल हुआ करे, न्यू बताऊं, राजस्थान में। गोत होंदे हैं। हाँ, राजस्थान पटेल में। गोत होंदे हैं। रोशनी, अपना तो है गंजा पटेल तो सुनिए। हाँ, गंजा पटेल। हमारा भी है बे गंजा पटेल। हाँ। वो था बे जमा पंचायती आदमी, खूब पंचायत में जांदा, न्याय करदा। फिर उसकी उम्र होगी 70 साल। उन्नै बोला अपने बड्डे बेटे नै, उसके चार बेटे थे, "बेटा, इब मेरी तो उम्र होगी, मैं तो के बेरा किस दिन राम मन्नै बुला दे, इब तू जाया कर पंचायत में।" तो बड्डा बेटा जा है पंचायत में, उड़ै बे एक लुगाई नै वो देख लिया, अक ओ होई तो घणे बड्डे घराने का लड़का है। "आ जा बेटा, चाह पानी पी ले, भोजन खा ले, अर तू किसका है?" उन्नै बता दी, अक "हाँ, तेरा बाबू तो बेटा बड़ा पटेल आदमी है, पंचायत में आया करै, तुम तो बहुत बड़े घराने का है।" अच्छा। फिर न्यू बोली, "हाँ बेटा, तुम सारा घूमो फिरो हो, मेरा लड़की हो रही है स्याणी, उसकी शादी करनी है, कोए लड़का बता दे।" तो उन्नै बोला, "के बता, तेरी लड़की के करे है?" "अक पढ़े है मेरी लड़की तो, +2 कर ली, 18 साल की हुई है।" तो उन्नै बोला, "फिर मेरा ही भाई है।" अच्छा, बोला, "तेरा भाई जमा ए ठीक है।" बोला, "चार भाई हाँ, तीन तो ब्याह रखे हैं और एक है कुआरा।" वो तो उड़ै देख कै उस लड़की नै और हाँ भर आया। तो घरां आ गया है। उसका बाबू बोला, "बेटा, कर आया न्याय?" बोला, "बाबू, मैं तो न्याय भी कर आया और भाई का रिश्ता भी कर आया।" बोला, "बेटा, ये रिश्ते राश्ते न्यू ना होया करदे। घरां आवे, बड्डे आदमी नै पूछे, सारे कुणबे नै पूछे, तू तो ले करता आया, इब के तेरी मोड़ी जा है। और फिर किसका करके आया?" बोला, "न्यू और न्यू," उसने नाम बताया। न्यू बोला, "बेटा, म्हारे घर के लायक कोन्या वो रिश्ता।" और बोला, "इब तेरी क्या मोड़ूंगा?" अच्छा। "चलो ठीक सै, देखी जागी आगे के बनेगी।" हाँ, हाँ भरया तो भाई, करांगे। हाँ भरया तो बेटा, फिर बोले, अपनी या नामोसी हो, नामोसी। पंचायती आदमी। बेइज्जती हो। फिर बेबे वो देखा भाली और होगी, ब्याह तय हो गया उनका, शादी होगी। तो फिर वो बाबू नै कहा, "बेटा, जो ये बीरबानी है ना, ये चार गामां में तै आ री है। और आप हाँ इस घर के जामे होड़े, बेटे पोते अर मैं। अच्छा, ये इन काम ना पता नहीं है किसी है, इनकी घणी चाल फूकनी करनी चाहिए, नहीं ये घर नै नहीं बसण देंगी। ये तो चार ढाल की आगी चार। इनका तो बस मतलब न्यू रखे, सारी पूछताछ नहीं करा इनकी तो।" तो बेबे, उस घर में ऐसा काम था, वो तीन बहू थी जो पहले आ री थी, शुरू में रोटी पोंदे, वा ससुरे नै रोटी दिया करती। तो कई दिन हो गए, चौथी का भी नंबर आ गया। उनका तो तीनवां का इक्का था। वो चौथी नै बेबे के करया, वो सवेरे रोटी पोण लाग गया है। और वो बड्डियां के बालक आने बैठे हैं। वो रोटी ले ले, वो रोटी उस ताईं दे दे है वा। वो एक जनी आके न्यू कहा, "आई दादा नै। रोटी तो तने पो ली, पहला ससुरे नै दिया करां हम तो रोटी।" हाँ। अर तो वा न्यू बोली, "छूट दिए। के सुसरा इतना में मर रहा है?" अरे बेबे, वो सुसरा सुणे था बैठक में। वो बैठक में चिट्ठी आई है। हाँ, वो को बैठी। उस सुसरे ने तो वो बोल सुन गया। सुन गया। सुन गया तो फिर वा बड्डी गई रोटी लेकर। लो पिताजी, खाना खा लो। न्यू बोला, ना, मेरे तो पेट में तकलीफ है, मैं तो आज खाना खाऊंगा कोनी। फिर वा दूसरी जा है, जमा नाट गया। फिर वा चारों बेटे आवे हैं बाहर ते। आवे हैं तो अक आज तो पिताजी ने खाना नहीं खाया। वो वे चारों गए हैं बाबू धोरै। बोला, बाबू, खाना क्यां तै नहीं खाया? बोला, बेटा, पेट में तकलीफ सी हो रही है आज। और बोला, भाई बता, बोला, बाबू बता दे, नहीं डॉक्टर के ले चलांगे। बोला, बेटा, डॉक्टर की बीमारी कोन्या, मेरे तो और बीमारी है। हाँ। बाबू बोला, जब उठांगे तो बताओगा, इतना रोटी हम भी नहीं खांदे। और तो बोला, बेटा, बुझ होगे। न्यू बोला, मैं गया था परली गली में, और उड़े तो बेटा मेरा कुर्ता पाड़ गेरया। न्यू बोले, ये पुराने जमाने की बात सै, अक 10,000 रुपये दे दे। तो बेटा, उनका नतीजा ले था बहुआं का। बोला, बेटा, मैं आ गया, आ गया तो 10 लाख है, 10 लाख रुपये दे दे। आ गया बेटा, मेरे तो 10 लाख रुपये नहीं। हाँ। अच्छा बाबू, 10 लाख रुपया बदले तेरा कुर्ता पाड़या। तो बेबे, वो आप अपनी बहुआं धोरै जावैं हैं। तीनां ने तो वे अपने गहने दे दिए, अक ल्यो, थारा यो तारो बाबू का कर्जा। और चौथी धोरै गया भी वो छोरा, और तो चौथी के बोली, चाहे तो तू भाड़ में जा, और चाहे तेरा बाबू बिक जा, फिर मैं तो अपना सौदा दूं कोनी। और तो फिर वो बाबू ने कहा है, वो छोरे ने फिर उसका थप्पड़ मारे वे, थप्पड़ मार दे, वा कुएं में पड़न चाल पड़ी। ससुरे के धोरे का जावे है। हाँ, वो ससुरा बोल्या, आए बेटी, कित जा है? न्यू बोली, कुएं में पड़न जा हूँ। बोल्या, 20 साल पहले तेरी नानी पड़ी थी ना कुएं में। उसने बेरा था। बेरा होगा। बोल्या, 20 साल पहले तेरी नानी पड़ी थी कुएं में, नानी की लत आगी ना तेरे में। अच्छा, बोल्या, बेटी, एक बात मेरी सुन ले तो, कुएं में ना पड़िए। बोल्या, म्हारा घर तो एक रेशन की आटी था, और मन्ने उस दिन कह दी थी कि भाई, यो रिश्ता मैं हुंदा तो बेटी ल्यूं नहीं है, यो मेरा लड़का है ना, यो हाँ भर आया, ज्यां ते तू म्हारे घर में आगी, तू म्हारे घर लायक ठीक हो। लायक ठीक हो। हाँ, और तो मेरे सिर नहीं 1 रुपया भी किसे का, मन्ने तो थारा तान लेना था। तान लेना। अब कौन किसी है? देख, तीन बहुआं ने तो सारी टूम दे दी। और तन्ने के के जुबान करी, पहला तो तन्ने न्यू कही के ससुरा मरा रोटियां के मरा, हाँ। हाँ? और ईब तन्ने मैं जमाए बेच दिया। और तो बेटी बोला, मैं तो न्यू चाहूँ था अक इन्ना बरगी आ जा अच्छे संस्कारां की, म्हारा घर तेरे लायक नहीं था, और कुएं में ना पड़े, और हमने नहीं देनी किसे की अठन्नी भी, अपने सुथरी ढाल खावां हाँ और कमावां हाँ। हाँ? और तो बेबे, इसमें एक गंजे की मेरे भी आ जाएगी। हाँ, सुना तू भी। एक गंजा आदमी था। इसमें यह सीख है बेबे, हाँ, इसमें यह। मिल के रहना चाहिए, ज्यूकर बेबे जेठानी कर दी पाओ ना, अब तो मिल के न दुरानी ने नहीं बेरा होता, बे बूझ ले, अब बे क्यूकर के करना है, और बे नहीं अपना सारी मिल के न रहना चाहिए। हाँ? हाँ बे, माड़िया की तो रीस भी ना करियो बाणो। हाँ, उन्हें तो समझा दियो। डर डर कर रहे, हम जेठानिया के गेल गेल रहे, बेबे, बूझ बूझ कर जा सारा। हाँ, ना सही है। अरे बे जेठानी माड़ी हो तो उनकी रीस भी नहीं करनी चाहिए। ना। छोटा में ज्ञान बतेरा हो जा बेबे, इसी बात नहीं है। सुना बे तू भी बे। कोई गंजा आदमी था, और आगे जो कोई फलाना साड़ है, एक और था गेल्या। बोला ना होता है, जो कोई इसका ताऊ डगर जा। अक ना ताऊ अड़ै तै कोन्या, दूसरा होता। ताऊ बोला, "यू दूसरा कौन है?" ताऊ की गेल्या दूसरा था को। वो था गंजा। अच्छा। बोला, "बेबे, यू तो मेरे धोरै आ रहा है, रिश्तेदारी में था कोई।" बोला, "न्यू करे, जाओ ना।" बोला, "क्या थे?" बोला, "इसने थोड़ी हाण दे देने।" बोला, "म्हारे ताई।" बोला, "आया तू क्या करे मेरे गंजे का?" हाँ। बोला, "इसका सर चिकना, मैं स्याही तोड़ दूंगी।" वो गंजा था। बासण पर पहले स्याही तोड़्या करते।